वसुधैव कुटुंब रूपी परिवार वर्ग को मन नमस्कार। पूर्वर आमे वास्तु विषय रे विभिन्न प्रकार चर्चा करिचु। आज आमे एक नूतन विषय रे चर्चा करिबा। प्रत्येक लोक मंदिर गृह निर्माण किंबा नलकूप निर्माण करिबा पूर्वर भूमि पूजा करूचंती, किंतु एही भूमि पूजन केउ दिन करिबा ता विषय पूर्वर चर्चा करिचु। आज आमे जानिबा एही भूमि पूजन केउ दिगरे करिवे, ता पई राहु मुख विचार करिबा नित्यांत आवश्यक। बहु जगह यहाकू नागपृष्ठ बोली मध्य कुहा जाए। तेणु एही नागपृष्ठ देखी आपण माने गृह को निर्माण करिवे बा भूमि खनन करिवे, ए सब काम करिवे, पूजा करिवे, दिग देखी करिवे। तेणु बहुत लोक देखिबे ऐशान्य दिगरे पूजा करि दउचंती, किंतु यह अनुत्तम कारक। बहुत लोक गर्भस्थान रे मध्य पूजा करू दउचंती, यह मध्य अनुत्तम कारक। कौन उत्तम आमे प्रमाण देखिबा आज्ञा, अप्रमाण जिनिस को व्यवहार करिबा नाही। तेणु प्रमाण देखिया जे जानिबा आपण केउ मास रे कौन करिबा पई केउ दिगरे पूजा करिवे ताहा आज जानिबा। तेणु आसंतु देखिबा प्रमाण। देवालये ग्रह विधौ जलाशये राहुर्मुखम संभुदिशो विलोमतः मीनार्क सिंहार्क मृगार्क तत्त्रिभे खाते मुखात पृष्ठ विदिक शुभा भवेत। अर्थात खात बा भूमि शोधन राहुर मुखरे हेब नाही। मुख ठारू 5 नंबर दिगरे राहु बा नागर पुच्छ बा लांज। मुख एवं पुच्छर मझी स्थान को पृष्ठ बा पिठी कुहा जाए। पिठी रे ही पूजन शुभ। एठारे नाग विपरीत दिग देई बुलुची, अर्थात बामावर्ती बा उत्तरायण होई रहुची। केमिति देखंतु, एठारे सौर मास अनुसारे करिवे, अर्थात संक्रांति रु संक्रांति गोटिए मास, अर्थात रविंक स्थिति रु आपण माने जानिबे। सर्वप्रथमे देवालय अर्थात मंदिर निर्माण पाई सूर्य मीन मेष वृष राशि रे रहिले, अर्थात चैत्र वैशाख ज्येष्ठ मास रे राहुर मुख ऐशान्य रे, पृष्ठ अग्निकोण रे, पुच्छ नैऋत्य कोण रे। एणु भूमि पूजन अग्निकोण रे करिवे। सेहीपरि सूर्य मिथुन कर्क सिंह राशि रे रहिले, अर्थात आषाढ़ श्रावण भाद्रव मास रे राहुर मुख वायु कोण रे, पृष्ठ ऐशान्य रे एवं पुच्छ अग्निकोण रे। एणु पूजन ऐशान्य कोण रे करिवे। सेहीपरि सूर्य कन्या तुला बिछा राशि रे रहिले, अर्थात आश्विन कार्तिक मार्गशीर मास रे राहुर मुख नैऋत्य कोण रे, पृष्ठ वायु कोण रे एवं पुच्छ ऐशान्य कोण रे। एणु भूमि पूजन वायु कोण रे करिवे। सेहीपरि अंतिम रे सूर्य धनु मकर कुंभ राशि रे रहिले, अर्थात पौष माघ फाल्गुन मास रे राहुर मुख अग्निकोण रे, पृष्ठ नैऋत्य रे एवं पुच्छ वायु कोण रे। एणु भूमि पूजन नैऋत्य कोण रे करिवे। एही भली भाबरे मंदिर बा देवालय इत्यादि निर्माण क्षेत्र रे राहुर मुख विचार करी पृष्ठ रे ही पूजन करिवे। एहा परे जलाशय किंबा नलकूप इत्यादि निर्माण पाई जदि सूर्य मकर कुंभ मीन राशि रे रहिले, अर्थात माघ फाल्गुन चैत्र मास रे राहुर मुख ऐशान्य रे, पृष्ठ अग्निकोण रे, पुच्छ नैऋत्य कोण रे। एणु भूमि पूजन अग्निकोण रे करिवे। सेहीपरि सूर्य मेष वृष मिथुन राशि रे रहिले, अर्थात वैशाख ज्येष्ठ आषाढ़ मास रे राहुर मुख वायु कोण रे, पृष्ठ ईशान्य कोण रे, पुच्छ अग्निकोण रे। एणु भूमि पूजन ईशान्य कोण रे करिवे। पुणी सूर्य कर्क सिंह कन्या राशि रे रहिले, अर्थात श्रावण भाद्रव आश्विन मास रे राहुर मुख नैऋत्य कोण रे, पृष्ठ वायु कोण रे एवं पुच्छ ऐशान्य कोण रे। एणु भूमि पूजन वायु कोण रे करिवे। पुणी सूर्य तुला बिछा धनु राशि रे रहिले, अर्थात कार्तिक मार्गशीर पौष मास रे राहुर मुख अग्निकोण रे, पृष्ठ नैऋत्य कोण रे, पुच्छ वायु कोण रे। एणु भूमि पूजन नैऋत्य कोण रे करिवे।
ଏଇଭଳି ଭାବରେ ଜଳାଶୟ ଏବଂ ନଳକୂପ ଇତ୍ୟାଦି ନିର୍ମାଣ ସମୟରେ ରାହୁର ମୁଖ ବିଚାର କରି ପୃଷ୍ଠରେ ହିଁ ମଧ୍ୟ ପୂଜା କରିବେ। ଅନ୍ତିମରେ ଯାହା ସବୁଠାରୁ ମୁଖ୍ୟ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କର ଆବଶ୍ୟକ ଗୃହ ନିର୍ମାଣ ପାଇଁ ତାହା ଏବେ ଦେଖିବା। ସର୍ବପ୍ରଥମେ ଯଦି ସୂର୍ଯ୍ୟ ସିଂହ କନ୍ୟା ତୁଳା ରାଶିରେ ରହିଲେ ଅର୍ଥାତ୍ ଭାଦ୍ରବ ଆଶ୍ୱିନ କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ରାହୁର ମୁଖ ଐଶାନ୍ୟରେ, ପୃଷ୍ଠ ଆଗ୍ନେୟରେ ଏବଂ ପୁଚ୍ଛ ନୈଋତ୍ୟ କୋଣରେ, ଏଣୁ ଭୂମି ପୂଜନ ଅଗ୍ନି କୋଣରେ କରିବେ। ସେହିପରି ଯଦି ସୂର୍ଯ୍ୟ ବିଛା ଧନୁ ମକର ରାଶିରେ ରହିଲେ ଅର୍ଥାତ୍ ମାର୍ଗଶିର ପୌଷ ମାଘ ମାସରେ ରାହୁର ମୁଖ ବାୟବ୍ୟରେ, ପୃଷ୍ଠ ଐଶାନ୍ୟରେ ଏବଂ ପୁଚ୍ଛ ଅଗ୍ନି କୋଣରେ, ଏଣୁ ଭୂମି ପୂଜନ ଐଶାନ୍ୟ କୋଣରେ କରିବେ। ଯଦି ସୂର୍ଯ୍ୟ କୁମ୍ଭ ମୀନ ମେଷ ରାଶିରେ ରହିଲେ ଅର୍ଥାତ୍ ଫାଲ୍ଗୁନ ଚୈତ୍ର ଏବଂ ବୈଶାଖ ମାସରେ ରାହୁର ମୁଖ ନୈଋତ୍ୟରେ, ପୃଷ୍ଠ ବାୟବ୍ୟରେ ଏବଂ ପୁଚ୍ଛ ଐଶାନ୍ୟରେ, ଏଣୁ ଭୂମି ପୂଜନ ବାୟବ୍ୟ କୋଣରେ ହିଁ କରିବେ। ଯଦି ସୂର୍ଯ୍ୟ ବୃଷ ମିଥୁନ କର୍କ ରାଶିରେ ରହିଲେ ଅର୍ଥାତ୍ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଆଷାଢ଼ ଶ୍ରାବଣ ମାସରେ ରାହୁର ମୁଖ ଅଗ୍ନି କୋଣରେ, ପୃଷ୍ଠ ନୈଋତ୍ୟ କୋଣରେ, ପୁଚ୍ଛ ବାୟୁ କୋଣରେ, ଏଣୁ ଭୂମି ପୂଜନ ନୈଋତ୍ୟ କୋଣରେ ହିଁ କରିବେ। ଏହିଭଳି ଭାବରେ ରାହୁର ପୃଷ୍ଠ ଦେଖି ପୂଜନ ବା ଖନନ କରିବେ। ଏହି ଟେବୁଲରୁ ଆପଣମାନେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ବୁଝିପାରିବେ। ଖାଲି ପୂଜନ ଦିଗ ଗୁଡ଼ିକ ସହଜରେ ଜାଣିବା ପାଇଁ କହିଦେଉଛି। ପ୍ରତ୍ୟେକ 3 ମାସକୁ ଗୋଟିଏ ଦିଗରେ ପୂଜା ହେବ। ସର୍ବପ୍ରଥମେ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ ପାଇଁ ଚୈତ୍ର ବୈଶାଖ ଜ୍ୟେଷ୍ଠ ମାସରେ ଅଗ୍ନି କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ଆଷାଢ଼ ଶ୍ରାବଣ ଭାଦ୍ରବ ମାସରେ ଐଶାନ୍ୟ କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ଆଶ୍ୱିନ କାର୍ତ୍ତିକ ମାର୍ଗଶିର ମାସରେ ବାୟୁ କୋଣରେ ପୂଜା କରିବେ ଏବଂ ପୌଷ ମାଘ ଫାଲ୍ଗୁନ ମାସରେ ନୈଋତ୍ୟ କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ସେହିପରି ଜଳାଶୟ ପାଇଁ ମାଘ ଫାଲ୍ଗୁନ ଚୈତ୍ର ମାସରେ ସେହି ଅଗ୍ନି କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ବୈଶାଖ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଆଷାଢ଼ ମାସରେ ଐଶାନ୍ୟ କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ଶ୍ରାବଣ ଭାଦ୍ରବ ଆଶ୍ୱିନ ମାସରେ ବାୟୁ କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। କାର୍ତ୍ତିକ ମାର୍ଗଶିର ପୌଷ ମାସରେ ନୈଋତ୍ୟ କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ସେହିପରି ଗୃହ ନିର୍ମାଣ ପାଇଁ ଭାଦ୍ରବ ଆଶ୍ୱିନ କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ସେହି ଅଗ୍ନି କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ମାର୍ଗଶିର ପୌଷ ମାଘ ମାସରେ ଐଶାନ୍ୟ କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ଫାଲ୍ଗୁନ ଚୈତ୍ର ବୈଶାଖ ମାସରେ ବାୟୁ କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ଜ୍ୟେଷ୍ଠ ଆଷାଢ଼ ଶ୍ରାବଣ ମାସରେ ନୈଋତ୍ୟ କୋଣରେ ପୂଜା କରିବେ। ଏହିଭଳି ଭାବରେ ଆପଣ ବିଚାର କରି ଭୂମି ପୂଜନ କରି ଗୃହାରମ୍ଭ କରିବେ। ତେବେ ଆପଣମାନେ ଜାଣିଲେ ମନ୍ଦିର ନିର୍ମାଣ ହେଉ କିମ୍ବା ଗୃହ ନିର୍ମାଣ ହେଉ କିମ୍ବା ନଳକୂପ ନିର୍ମାଣ ହେଉ, ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ର ପାଇଁ ରାହୁର ପୃଷ୍ଠଭୂମି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ସ୍ଥାନ ଅନୁସାରେ ଆପଣ ପୂଜା କରି ଆରମ୍ଭ କରିବେ। ତେଣୁ ଆଶା କରୁଛି ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ଭଲ ଲାଗିଥାଏ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେୟାର କରନ୍ତୁ ଏବଂ ଯଦି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଯଦି ଫେସବୁକ୍ ପେଜ୍ରେ ଆପଣ ଦେଖୁଛନ୍ତି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଫଲୋ କରିକି ଲାଇକ୍ଟେ ମାରନ୍ତୁ। ତେଣୁ ଆଜି ପାଇଁ ଏତିକ। ଧନ୍ୟବାଦ। ନମୋ ନମଃ।